श्रीभगवान् विष्णुविन अष्टोत्तर ॐ विष्णुवे नमः ॐ केशवाय नमः ॐ केशशत्रवे नमः ॐ सनातनाय नमः ॐ कंसारये नमः ॐ धेनुकारये नमः ॐ शिशुपालरिपवे नमः ॐ प्रभुवे नमः ॐ यशोदानन्दनाय नमः ॐ शौरये नमः ॐ पुण्डरीकनिवेक्षणाय नमः ॐ दामोदराय नमः ॐ जगन्नाथाय नमः ॐ जगत्कर्त्रे नमः ॐ जगत्प्रियाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ बलिध्वंसिने नमः ॐ वामनाय नमः ॐ अदितिनन्दनाय नमः ॐ कृष्णाय नमः ॐ यदुकुलश्रेष्ठाय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ वसुप्रदाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ कृटभारये नमः ॐ मल्लजिते नमः ॐ नरकान्तकाय नमः ॐ अच्युताय नमः ॐ श्रीधराय नमः ॐ श्रीमते नमः ॐ श्रीपतये नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ वनमालिने नमः ृषिकेशाय नमः ॐ अखिलार्तिज्ञे नमः ॐ नृसिंहाय नमः ॐ नृत्यशत्रवे नमः ॐ मत्स्यदेवाय नमः ॐ जगन्मयाय नमः ॐ भूमिदारिणे नमः ॐ महाकूर्माय नमः ॐ वराहाय नमः ॐ पृथिवीपतये नमः ॐ वैकुण्ठाय नमः ॐ पीतवासने नमः ॐ चक्रपाणये नमः ॐ गदाधराय नमः ॐ शङ्कभृते नमः ॐ पद्मपाणये नमः ॐ नन्दकिनी नमः ॐ गरुडध्वजाय नमः ॐ चतुर्भुजाय नमः ॐ महासत्त्वाय नमः ॐ महाबुद्धाय नमः ॐ महाभुजाय नमः ॐ महातेजसे नमः ॐ महाबाहुप्रियाय नमः ॐ महोत्सवाय नमः ॐ प्रभवे नमः ॐ विश्वक्सेनाय नमः ॐ शागिणे नमः ॐ पद्मनाभाय नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ तुलसीवल्लभाय नमः ॐ अपराय नमः ॐ परेशाय नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ परत्रसुखदाय नमः ॐ परस्मै नमः ॐ हृदयस्थाय नमः ॐ अम्बरस्थाय नमः ॐ अयाय नमः ॐ मोहदाय नमः ॐ मोहनाशनाय नमः ॐ समस्तपातकध्वंसिने नमः ॐ महाबलबलान्तकाय नमः ॐ ॐक्मिणीरमणाय नमः ॐ ॐक्मिप्रतिज्ञाखण्डनाय नमः ॐ महती नमः ॐ दामबद्धाय नमः ॐ क्लेशहारिणे नमः ॐ गोवर्धनधराय नमः ॐ हरये नमः ॐ पूतनारये नमः ॐ नमः मष्टिकारं यमलार्जुनभञ्जनाय नमः ॐ उपेन्द्राय नमः ॐ विश्वमूर्तये नमः ॐ व्योमपादाय नमः ॐ सनातनाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ परब्रह्मणे नमः ॐ प्रणतार्तिविनाशनाय नमः ॐ त्रिविक्रमाय नमः ॐ महामायाय नमः ॐ योगविदे नमः ॐ ॐ विष्टरश्रवसे नमः ॐ श्रीनिदये नमः ॐ श्रीनिवासाय नमः ॐ यज्ञभोक्त्रे नमः ॐ सुखप्रदाय नमः ॐ यज्ञेश्वराय नमः ॐ रावणारये नमः प्रलम्बज्ञाय नमः ॐ अक्षयाय नमः ॐ अव्ययाय नमः